के बात रै, के हो गया तेरे इब? वा नौकरी सेट ना बैठ रही मेरे। जी नू करे है, चेंज कर द्यूँ। क्यां तै? इसी के बात होगी नौकरी में, के दिक्कत हो रही है? कोनी, चिक चिक फालतू रहे हैं, अर इतनी पेमेंट भी कोनी बनती, मजा आली बात कोनी। फिर भाई रिज्यूम किते और डाल के देख ले, किते और बात बन जा तै। डाल के तो देख राख्या भाई, पर वे मेरे सूं एक्सपीरियंस मांगे हैं। भाई, एक्सपीरियंस का तो कंपनियां में रोला हो रहा है, हर कंपनी मांगण लागी इब तै। फिर भाई तू एक काम कर ना, तू मेरी गेल्यां बिजनेस में हाथ बटा ले ना। बिजनेस का ज्ञान लेते लेते बेरा कितने साल लग जाएंगे, और फिर बिजनेस आला कोनी यार, मेरा सेटलमेंट कोनी। कम तै कम अपनी तनख्वाह लेके शाम नै बड़ तो जावां। तेरा किम्मे भी सेट ना बैठे, बेरा नी के सोच रहा है तू। माँ, चाय लो। लो भाई चाय। तू टेंशन ना मानै भाई, हम अपने आप कर लेंगे। अर तू उसमें एक तै बात करूँ, मेरा दोस्त है गुड़गांव में, उड़े डाल एक बार रिज्यूम, के बेरा उड़े बात बन जा, बड़ी अच्छी तनख्वाह दे देगा वो। देख, लाख तै तले तनख्वाह हो ना, तो बेशक बात ना करिए। मेरा ना पड़ता पड़ता न मैं, ये 40-50 हजार रुपये दे दिए, ये महीना वाले दिन तो उड़ जाए खर्चे खर्चे में। ना, तनख्वाह तो बढ़िया दे देगा भाई वो, नया नया काम चालू करा है। बस थोड़ा सा यो आप जिसमें मशीन में, कौन सी मशीन है ये आपकी, उसमें इसी मशीन सी लगाई उसने, पर उसने बड़ा कारोबार छेड़ा ज्यादा, तो वो मैं अपने आप कह दूंगा उससे। मशीनां का सारा ज्ञान है मन्ने, इस चीज़ की टेंशन ना लिए। भाई, मशीनां का ज्ञान तो आपने है ही, बस वो ही बात है, आजकल कागज कार्रवाई ज्यादा मांगे है। माँ, साग के बना रहा हूँ? बेबे, दाल ए बना ले। तो दाल जेठ जी तो ना खावें। यो ल्या देगा, फिर सब्जी के बनवावेगा? ल्या दिए भाई। मन्ने कोनी, यो संदीप ल्या होगा। मैं ले आऊंगा। के लेके आऊं भाई, ये बताओ, के खाओगे? भाई, जब तक नौकरी ठीक ठाक ना मिले, मैं तो टूक तळा ना जावे। भाई, तू कती टेंशन मत ले, रोटी पाणी खाए जा तू टाइम पे। तेरा छोटा भाई है ना। अर फिर तो के आप न्यारे सो, जो इतनी टेंशन ले रहे हो? और नौकरी तो छूटती छाटती रहे, अगर कोई ना दूसरी मिल जाएगी, इतनी टेंशन लेने की के बात है? माँ। हाँ। तू ए समझा दे भाई ने कुछ। मैं तो के बोलूं भाई, के बेरा कित नौकरी करना चाहवे है, और लाख तै ऊपर यो बतावे है कि इतनी तनख्वाह होनी चाहिए। फोन भी बेरा नी किस किस के आते रहे हैं इब तो, और इसने काम भी ना मिले। अरे भाई, तू इतनी टेंशन में मत रह, मेरे पै देखे कोनी जाता। कुछ बात हो ना तो मेरे तै बता दिया कर तू। अरे ले, मैं सब्जी ले आऊं, फिर बना लेगी सब्जी सब्जी कुछ। और फिर माँ, तुसी भी तो इतनी दुखी रहे है, जीजी ने देख लो, वा भी चुपचाप चुपचाप जमा दिन भर दिन भर सूखती जा है। वा इसने देख के सूख गई। क्यों, रोटी खाए अपना आराम तै, मन्ने के कर दिया उसका? नू किमे भी अच्छा ना लागे। भाई, आप देखे तो ना जाते नू। काम इब छोड़िए ना, इसमें अपना लाग्या रह, दूसरा मिल जा जब छोड़ दिए। ठीक सै, मैं बाहर जाके आऊँ, पर फोन आ रहा उसका, अमित का। फोन आते ही भाज ले है तू। इस फोन में बड़े रहोगे, किमे घर में भी ध्यान दोगे? के बात होगी? घर में तो ध्यान सै पूरा दिन। हाँ, उड़े तेरा भाई कह रहा था, अक मैं नौकरी छोड़ूं हूँ, मैं तो बहू हूँ, बोलूँ क्यूकर? तू तो कह सके था। नौकरी ठीक छोड़े है, मन्ने लागे उनके हालात तो दुखी कर रखा है ड्यूटी आला ने। तो एक बात बताओ, दुखी कर रखा तो के छोड़ के घर ने बैठ जा? इतने दूसरी ना मिलती, इतने तो कर सके, 2 रुपये आवेंगे घर में, नू कद लग खर्चा पाड़ोगे आप? फिर मैं दवा तो दूंगा उसते नौकरी। हाँ, नूणक्यां में धरी है नौकरी तो, फटाक छोड़ो, फटाक पकड़ो। तने नू बेरा सै, 8-8, 10-10 हजार की नौकरी भी ना मिलती आजकल। मेरे भाई ने बतेरा एक्सपीरियंस है, और किते ना किते जरूर नौकरी मिल जाएगी। और आज तू इतनी छोह में क्यूकर हो रही सै? बात स्याणा एक्सपीरियंस की ना है, बात है शांत रहने की। अगर किसी का काम करे ना, दब के काम करना पड़े है। और तेरा भाई की त्योड़ी कोड़े पर हटदी ए कोन माथा में तै। देख स्याणी, तू तो समझदार सै, इब अपना बिजनेस तो बढ़िया चाल रहा है, के थोड़े दिन ना नौकरी मिलेगी, बैठ के खा लेगा, के दिक्कत हो जाएगी? हाँ, बैठ के खाण की आदत पड़ गई ना, जिंदगी भर घर तै बाहर ना लिकड़ेगा, कद लग खर्चे पाड़ेगा, काल नै बालक भी होवेंगे। वो अच्छा लागे है, अक नू टेंशन में घूमे फिरे जागा, ना टाइम पर रोटी खाता, ना और कुछ। तो टेंशन के बेरा कौन सी है तने, हैं? तू समझदार है, इतनी तो समझ सके है कि तू बिजनेस कर रहा है, तने टेंशन कोनी। स्याणी, टेंशन तो मन्ने है, वा बात तो मैं तेरी समझ गया। पर इब मैं उसने नू थोड़ी ना कह सकूँ अक भाई मैं रपये ना दूँ, तू नौकरी कर, ये कर। नौकरी मिलेगी जब तो नौकरी करेगा। तो वो 1 लाख की कौन सी नौकरी मिल जाएगी उसने? कर्म करने पड़े लाख रुपए की नौकरी खातर, न्यू ना मिलती। ये बस 60,000 रुपए की नौकरी तो एकदम लाख रुपये कौन कर देगा उसके? फिर सहज सहज बढ़िया करें। उसने कही है तो है, बात करके देख लूंगा, अगले देते होंगे बढ़िया लगेगा तो ठीक सै, ना बढ़िया लगेगा तो ना करेंगे, और क्या कर सके इब हम। अच्छा, वा छोड़ दी, उड़ा मिली नहीं, बैठ गया घरां। खर्चे किसके पल्ले, आपके अर मेरे। मैं आपने पहले ही सचेत करूँ हूँ, छोटे हो, ठीक सै नी? हे मेरे प्रभु, तू मन्ने नू बता दे, मन्ने के करना है? करना कुछ कोनी, ऐसे अवसर के खर्चे होया करे स्याणा, ठीक सै? बड़ा भाई है, बड़ा भाई की ढाल राख। मैं नू ना कहती धक्के मार दे, मैं आपने नू कह रही हूँ, अक बस इतना कर लो, अक वो काम ना छोड़े। अच्छा, तू नू बता, खर्चे के करवाओ सै? कुछ खर्चे करवाओ भी है? मैं रुपये देन लाग जाऊं जब भी ना लेता। नू कह भाई मेरे तले इब्बे है। तले तले खूब देओ सो, मेरे आगे घणे स्याणे ना बण्या करो। यार राज, के जिंदगी जीने लाग रहे हो तू? नू बता, एक नंबर का रुपया तो कहीं की पार पड़ी है? तो के करूँ? अरे दो नंबर को धंधो कर, दो नंबर को, जुआ जावा खेल। जुआ जावा खेल? सट्टा लगा, जब पार पड़ेगी। एक बार नू समझ ले, एक बार तुक्को लाग गयो ने, तो पूरी जिंदगी मौज में कटेगी। फिर नू बता, कितना का रुपया चाहिएगा? भाई, वो तो तेरे ऊपर है। अरे नहीं, मतलब फिर भी शुरुआत कितना रुपया तो है? शुरुआत देख, अगर तन ठीक ठाक चाहिए, अगर भाई डबल पैसा चाहिए या फिर तीन गुणा चाहिए, तो फिर तन कम से कम 50,000 रुपये की जरूरत पड़ेगी। 50-60 हजार रुपया? भाई, या रकम तो घणी मोटी है, 10-15 हजार तै काम नहीं चाल जा? 10-15 हजार काम तो चाल जाएगा, लेकिन प्रॉफिट ज़्यादा ना होगा, देख लिए। अच्छा, तो नू कर, वो कह्या करें, शुरुआत तो होनी चाहिए, 10 एक हजार रुपया शुरुआत कर दूँ हूँ, और के बेरा भगवान ने सुन ली तो और रुपया आ जाएंगे। इन्ना उन्ना ठा ठोक एडजस्टमेंट कर दूंगा, टेंशन ना ले, पर प्रॉफिट जरूर होना चाहिए यार। प्रॉफिट तो होएगा, लेकिन थोड़ा होएगा अभी फिलहाल। और मैं नू कहूँ, जल्दी से जल्दी ना एक बढ़िया रकम इकट्ठी कर ले। लाख, तन बेरो, लाख पे 10 गुणा है। अगर लाख लगाओगे ने, 10 गुणा होके मिलेंगे तने। फिर तो भाई मेरा सारा कर्जा उतर जाएगा। कर्जा मैं नू करूँ, जे अगर एक बार भी निकल जाए ना, फिर तो नू समझ ले, देख, नू लाइन लग जाएगी यहाँ पे पैसा की, अपने आप आने लग जाएगी। फिर तो लग्जरी लाइफ जीऊँगा, बढ़िया गाड़ी लेके। ओहो हो। देख ले तू मेरा गेट नी देख ले, दुनिया आती जाती है पर तू नू देखा है यार, वाह क्या गेट चढ़वा रखा है। कितना का है यो? यो 75,000 रुपये का। रात ने यो तार लूँ, ठीक रहूँगा। देही तोड़ दूँ तेरी, हाथ लगाई तू। एक तो तेरे तो बढ़िया, अरे तो तेरे तो बढ़िया आइडिया देने ला रहा हूँ, फिर भी मेरो ही गेट तारेगा तू, हैं? अरे मजाक करूँ, मैं के चोर हूँ यार? अरे तो फिर चोरा के घर में कदे चोरी हुई है के? तू आके देखिए एक बार। ना ना भाई, मैं नू करूँ, ये आपने 10,000 रुपये दे दूँ और ये लगवा दो मेरे एक बार। कै बार कह राखी है, इन्ने इसमें घाल के धरया करो, मानने तो है ही कोनी। माए। हाँ। किमे रुपये जरूरत थी। के बात भाई, तेरे धोरे कोनी के? मेरे धोरे होते तो आप धोरे थोड़ी मांगता। वा खुशी नू कहे, किमे शॉपिंग करके आणी है और किमे घर का सामान लेके आणा है। अच्छा, तो कितने रुपये चाहिए? 10 एक हजार रुपये तो चाहिए। भाई, पॉलिसी टूट रही है, उन्हें रिन्यू करवा के आऊँगा। 10,000? ठीक सै तो लेके आऊँगी। और फालतू हाथ में हो तो फालतू ल्या दियो, बाजार में जब अच्छा है ना, खर्चा हो जाए। फालतू मैं कित्ते लेके आऊँ थी, तन्ने दिए थे वे धरे हैं। तो वे ल्या दे माँ, उस 15,000 रुपये दिए थे मैं तो थारे तै। तो घर में खर्चे कोनी के, लाग गए वे। और संदीप ने ना दिए कुछ भी? संदीप के तो हाथों हाथ ही लाग जाए, बता, बचे ही कोनी। नू बता ना माँ, कोई माणस हॉस्पिटल में भर्ती हो रहा है, हाथों हाथ लाग जाए, किसी बात करो थम। तो रसोई का राशन कितने का आवे है, नू बेरा है? 8,000 का तो वो आवे है, ऊपर तो फिर बिजली का बिल, दूध का खर्चा, और भी सामान रह जाए वो अलग। इब तो महीना की शुरुआत हुई है, अक दूध आला सब तो एडवांस पकड़ा दिया। पहला तो ही दे दूँ मैं तो, बाद में हो ना हो, सो बात। ल्या दे, 10,000 रुपये ल्या दे। हाँ। मशीन भी लगा ए दूँ आज। आए बहू, तू बाजार में कोनी गई के? माँ, मैं बाजार में के करूँगी? ए, राज तो मेरे धोरै पीसे लेके गया है, नू बोल्या, माँ, उसके धोरै सामान खत्म हो रहा है, तो बाजार में लेके जाऊंगा उसने। ना माँ, इसी तो कोई बात कोनी हुई। तो उसने झूठ क्यों बोली मेरे तै? माँ, कदे किमे और काम हो, मेरा नाम लेके ले लियो हो। तो मन्ने भी तो बता सके है साफ साफ, मैं के नाटूं थी। माँ, आपने तो बेरा ही उनकी नौकरी छूट गई, के बेरा शर्माता ने मेरा नाम ले दिया हो। इसी भी के शर्म होगी, माँ तै छुपावैगा के? माँ, छुपाण छुपाण की तो किमे बात कोनी, बस नू है कि छोटा भाई कमाण लाग रहा है अर खुद घर ने बैठे हैं, वा शर्म तो आदमी ने मार ए जावे है। हाँ, या बात भी है, मन्ने सोची कोनी थी या तो। खैर, चल छोड़, रोटी बना ली के? पूछ लियो। ना, ना, मैं के पूछूंगी, खामखा फेर वो शर्मिंदा हो जाएगा। कोई ना माँ, रोटी राटी खा ली आपने? वा ए कहूँ हूँ, घाल दे। ठीक है माँ, मैं घालूँ, इतने बैठो आप। भाई, बतेरे दिन हो गए, किते नौकरी कर ले ना इब। भाई देख, छोटी मोटी नौकरियां में मेरे तो आण जाण में देख, मेरे हो दिक्कत है। अर मैं तो उत्त रेंट पे रूम लेके अर उत्त ए रहूंगा। भाई, कै जगह बात कर ली, सारे एक्सपीरियंस मांगे है, इब मैं के करूं? किते ना ए बात बनती तै। बात तो तेरी भी सही है, पर मैं कहूँ था, मन्ने एक जगह रुपये इन्वेस्ट करने हैं, किमे रुपया प्रबंध करे ना। भाई, रुपये इन्वेस्ट करने हैं? भाई, घर के खर्चे चलाने मुश्किल हो रहे सै, तन्ने रुपये इन्वेस्ट की लाग रही सै। अरे तो प्रॉफिट हो, तन्ने तेरे दुगने दे दूंगा। तू लाख देगा तो 2 लाख रुपये लिए तू। भाई, इतने रुपये तो मेरे धोरै भी कोना। देख, मैं जितने रुपये हो ना, जितने भी बिजनेस में आगे बचे है, सारे माँ तै देता रहूँ। माँ ए सारे घर के खर्चे चलावे, जितने बचे है वो शॉपिंग शापिंग में लाग जा सै। देख, मेरी बात सुन, माँ ने देणी टाल कर दिए, माँ ने कुछ भी झूठ बोल दिए, मतलब झूठ फायदा खातर बोली जा ना, वा झूठ ना कही जाया करे, जिसमें घर बसता हो। इब नू है, जब तक मेरी नौकरी नहीं लागे, मैं इतना उसमें इन्वेस्ट करके और कमाता रहूँगा। देख, जो रुपये बचते रहेंगे ना, वे मैं तन्ने देता रहूँगा और मेरा खर्चा पानी चल ही जाएगा। भाई, रुपये तो मैं दे दूंगा, पर तू उससे पहले नौकरी ए पकड़ ले ना, मेरे पे मांगण की जरूरत ना पड़े तन्ने। भाई, नौकरी देखूंगा, झंझट करूंगा, अर नौकरी की तनख्वाह तो महीना दिन आओगी, और आपने मैं 15वें दिन रुपये दूंगा। भाई, ऐसा के काम करने लगा जो तू मन्ने इतने रुपये इतनी जल्दी प्रॉफिट में दे देगा? अरे, इन्वेस्ट करने रहे हैं, शेयर मार्केट में लगाने रहे हैं, और प्रॉफिट कमाओ। और हाँ, बंदा भी शामिल रखना है जो मतलब भाई प्रॉफिट और लॉस, प्रॉफिट प्रॉफिट देगा, लॉस नहीं। फिर कितने में काम चल जाएगा? तेरे कन कितने? भाई, रुपये तो है बतेरे है, तू बता कितने में काम चल जाएगा तेरा? काम तो और थोड़ी होया करे, काला शेर आला के धापना होया करे, जितने हैं उतने आण दे। लाख एक रुपये दे दूँ फिर मैं तन्ने, लाख एक में काम चला ले। देख, घर के भी खर्चे, बीच में सौ इमरजेंसी है भाई। मैं नू कहूँ, थारा सारा खर्चा परे कर दूंगा मैं, नौकर काम करेंगे, आराम तै रहिए तुम, ठीक सै? थमने टल्ला नहीं करना। ये बोड़िया और ये तेरे लिए भाभी यार आराम तै बैठी खावेंगी। जितने रुपये है ना, तू सारे दे मन्ने। भाई देख, सारे तो दे ना सकता, तू एक काम कर, तू 2.5 लाख रुपए ले ले, 2.5 लाख में तो काम चल जाएगा तेरा। हाँ, 2.5 लाख में चल जाएगा काम। तो फिर एक दो दिन का टाइम दे दे भाई, फिर मैं लिकड़वा के बैंक में जब दूंगा तन्ने। एक दो दिन में? छुट्टी चल रही बैंक की? छुट्टी तो ना चल रही। फिर करंट अकाउंट सै, मार के दे चेक माथा में, अपना भाई घसड़ दिन बाहर निकल गया। फिर मैं आईएमपीएस कर दूँ ऑनलाइन? मेरे कन करेगा? हाँ। हाँ, मेरे कन कर दे। ठीक है, तो मैं ऑनलाइन कर दूंगा भाई। और देख, मैंने एक जगह और बात कर रखी है, के बेरा उड़े नौकरी की बात बन भी जा। नौकरी पे कांटा मार, जो ध्यान एक जगह वो है ना, उस चीज़ में प्रॉफिट होया करे। ये मेरा नौकरी पे ध्यान रहेगा, फिर इनने शेयर मार्केट का ध्यान रहेगा, दो जगह ध्यान बटेगा ना, तो फिर देख, लॉस बाटा हो तो मन्ने मत ना कहिए। भाई देख, तू है तो बड्डा भाई है, रुपये की तो कोई दिक्कत ना है, कोई गलत काम ना करिए। मन्ने या चीज़ की तो उम्मीद है तेरे तै, अक तू गलत काम ना करे। तो बस, तो उम्मीद पे मैं कायम सूं। आए बहू, ए मोटर कोन चलाई के, सबका पानी आ रहा है? माँ, पानी का तो आज नहीं तो काल भरया जागा। अरे वो घर तरण लाग रहा है, क्यूकर भरया जागा? के बोलण लाग रही है? साफ साफ बोल। साफ साफ सुन ले भी, वो तेरा बड्डा बेटे ना काम तो करना कोनी, अर जो छोटा कमा कमा के एक एक रुपया जोड़ा है, घर का खर्चा भी काढ़ा है, उसके उसने छोड़ने कोनी। ये तो काम होवे उसने भी, किसे के देने थे, ले गया था। कितने? 2.5 लाख। 2.5 लाख? हाँ। 2.5 लाख किस तै ले लिए उसने? अच्छा, मेरे आगे की बात सै ये, वो तो मैंने फोन देख लिया जब बताई है उसने, अक भाई तै दिए हैं। इतने रुपये कित लगावै यो? वो तो तू पूछ उसने कित लगावै है। इस बात का हिसाब मैं थोड़ी दूंगी, चाहे उसकी लुगाई देवेगी। तो किमे काम शुरू करता होगा बहू, न्यू न्यू बोलण लाग रही तू। माँ, काम शुरू करण तै है ना, सारा कुणबा की बिठा के सलाह लेके काम शुरू होया करे, न्यू ना होया करे। नौकरी की कहवै तो उस पर नौकरी ना होती। तो हमने ज्ञान है के जो यो काम करे है? माँ, तन्ने तो ज्ञान कोनी, मैं तो पढ़ी लिखी होंगी, उसकी लुगाई तो पढ़ी लिखी होगी, तेरा बेटा तो पढ़्या लिख्या होगा। बेटा पढ़्या लिख्या है, उस तै बात कर ली, ले गया उस तै पीसे। तू क्यों आग बबूला हो रही है? आग बबूला न्यू हो रही सूं, किते शेयर मार्केट में पैसा लगावै है और डूब भी जाया करे पैसा। ठीक सै, मैं बात कर लूंगी। माँ, सत्संग में हांडे तै तो ये घर का गुजारा ना होवे, घर में ध्यान दे तो घर का गुजारा होगा। घर में रहूं हूँ, दो घड़ी जाऊं हूँ सत्संग में, उसकी भी सुहाण कोनी के? बात वो नहीं है अक सुहाण है कि नहीं है, बात या है कि घर में कितना ध्यान है। ठीक सै, 24 घंटे इन बालकां के पीछे पीछे रहूं के? जो मेरा फर्ज था वो मैंने कर दिया। खसम दोनों हाथां उड़ावे है, लुगाई बेड पै तै नहीं उठदी, साड़ी की करीज नहीं मिटदी, काम में रेल मेरी होई रहे, छोटी है, छोटी है, उसके वो हाड़ पेल के गेर दिए, कमा कमा के ने टेम तै पहला बूढ़ा कर दिया। असली बात तो इब आई है ना जुबान पे। हाँ तो माँ, असली ना कड़वा हो जद आई है ना, काटण का मन्ने भी शौक कोनी। अपने बालक तो हॉस्टलां तक भेज दिए, और म्हारे तक कोई भी ना, उनका इतना पहला लाग रहे मैं सपाचट करने। कोई ना, फिर अपने पीसे राख अपने काबू में, मैं समझा काबू में रहण दोगे जब्बे तो। सारे का एक तै एक चढ़दे हैं, कह दे तो इनका छो उठा है। हाँ, दोहरी है। यो छोरा मन्ने कमाण लायक बणाया होगा, मेरे ऊपर कूदण लाग रही इतनी। पागल हो ली। पुष्पा। ओहो, फौजणे, कड़ पर आई? बस कल ले आई थी, कल तो टेम लाग्या कोनी, मैं कहा ले चाल के बेरा तो ले आऊं के ढंग सै, तू तो फोन करे कोना। फोन तो कर लूं, एक बात था। याड़ा का तो भेष बदल लिया करे, क्यों पड़ोस की बहुआं ने बिगाड़े है? मेरा बिगाड़े तो को बिगड़े ना कोई भी, ठीक सै। और मन्ने पड़ रही है आदत, अभी सूट साटां में मेरा जी सा घुटे है। हाँ, आदत तो बेबे पड़े जा है। न्यू कहा करें, जिसा देश उसा भेष। सही बात है। और सुना, बालक बच्चे ठीक सैं तेरे? सब बढ़िया है, मैं तो तेरे तै मिलण आ गई। थारे घर में सब ठीक ठाक है? हाँ, घर में तो सब ठीक ठाक सै। हाँ तो भाभी, राम राम। राम राम देवर, ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं। थम कब आई? बस, थमने जब देख्या जब आई हूँ। तो यो भेष के बना रख्या है? गाम में रहे हो, शहर में कोनी हुए? मेरी खातर तो गांव और शहर दोनों बराबर सै, चिंता तो थम करो। आप बात कर लो, मैं चाय बना ल्यूँ। हाँ, ठीक सै। और सुना देवर। भाभी, मैं फोन मिलावण आला था थारे धोरे। ए झूठा, आज आ गई तो फोन मिलाण वाला था, न्यू कदे भी याद ना करे तू। भाई तै पूछिए, कितना फोन करूँ हूँ, थम तो क्वार्टर में रहो हो, वो ड्यूटी पर है। अच्छा। हाँ, वो मैंने कहा था। हाँ। आपके घर में किसी की चल रही है? मेरे घर में मेरी चलेगी और किसकी चलेगी? तो फिर तो सारा अकाउंट अकाउंट आप संभालती होगी। हाँ, तो इसमें पूछण की क्या बात है, सब कुछ मेरे धोरे ही रहे है। तो मैं बताओ, मन्ने किमे ब्याज पर रुपये चाहिए थे। ब्याज पर रुपये? क्यों, थमने की जरूरत है? थारा तो बढ़िया काम चल रहा है। अरे, काम तो बढ़िया चल रहा है, जब चाहिए और बढ़िया चलाना है। के कोई बिजनेस उजनेस? हाँ, बस किसी का जिक्र ना करियो। न्यू है, कहीं ना पहले बता देना, काम ना बण्या करे। तो देख, इस खातर सॉरी, मैं आपने न्यू नहीं बता सकूँ कि मन्ने कित लगाणा है। आप मन्ने 5 लाख रुपये दे दो। 5 लाख? थारा खातर के बड़ी चीज है, थोड़े दिन में भाई रिटायरमेंट आने वाला है, 50 लाख की गड्डी लेकर आओगा। देख, वा बात तो ठीक सै, पर थारा भाई तै बिना बूझे तो देख मैं कोनी दे सकूं। तो मैं कब कहूँ हूँ कि थम चोर बणो, भाई तै जिक्र कर दो, पर देख, ना नहीं होनी चाहिए। थमने बेरा है, म्हारे रुपये दूध पीवे हैं। ठीक सै, दे दूंगी, पर न्यू बता कितना दिन खातर चाहिए? थमने टाइम टू टाइम ब्याज मिलता रहेगा, थमने के मतलब? अच्छा, हाँ, न्यू भी सही है, वैसे भी। महीना वाला दिन ब्याज ल्यो। चल ठीक है, कब चाहिए? देरी क्यों, आज शाम ने। आज ही? हाँ। ठीक सै, तो मिल जाएंगे तने। तो शाम ने आऊंगा, शाम की चाय थारे साथ। हाँ, बिल्कुल। अब मैं पी लूँ चाय? हाँ, हाँ, चलो, चलो। ईब काम निपटा के आई हूँ, सारा दिन का ईब निपटा है। अच्छा, वो एक बात पूछनी थी तेरे तै। हाँ? वो अपनी ब्याह आली गुट्ठी और जो तेरा काना का टोपस था, कित हैं वे? वे तो मैंने लॉकर में टेक राखे हैं, बाहर थोड़ी ना टेकी जा इतनी महंगी चीज। और वो गला का हार? सारी चीज मैंने लॉकर में टेक राखी है, सेफ। तू तो बावली है कती। अरे रोज खबर आवण लाग रही, उसका लॉकर पाट गया, उसकी दुकान पाट गई, बैंक भी ना छोड़ रखे। तो फेर भी नू है, बैंक में धर्योड़ा है ना, सेफ सै। ना ना, बैंक वाले ने किमे घपला कर दिया तो? तुलवा के टिकवावांगे, बावली हो रही, और स्पेशल लॉकर मिलेगा। और किस्मत का अपना थोड़ी पाटेगा। तो इब नू तो है, अपनी निगरानी में तो है। बाहर जाके के बेरा के, और के बेरा रास्ता में जाओ, जब आपके धोरे किसे ने चोर ली तो? हाँ, मैं बता के जाऊंगा, हेला मार के जाऊंगा कि मैं टूम लेके जाऊं बैंक में, आजा लूट लियो। शकल पे दिख जा है, ठीक है? बावली बात तो करे मत नी, ठीक सै? मैं कहूँ ब्याह आली गुट्ठी तेरी मेरी और वो हार और काना की टोपस और माले। सारी मन्ने तो कट्ठी टेक राखी है। तू जा, लेके आ, उनने मैं टेक आऊँ सेफ जगह पे। ना ना, माँ तै पूछ लो पहले, माँ तै पूछे बिना कोन देऊँ मैं। किसी बावली बात कर, तू माँ की लुगाई सै के मेरी सै? लुगाई तो थारी हूँ। फिर किसका कहना मानेगी? थारी। फिर, और बैंक के घणी दूर सै, 100 मीटर के ऊपर बैंक रहा, नया बैंक खुल्या है कती, नए लॉकर सै। और माँ पूछेगी तो? माँ पूछेगी तो कह दिए, लॉकर में धरे सेफ। ठीक। बाकी बात मैं कर लूँगा माँ तै, तू जा लेके आ एक बार। टूम आला भी काम हो गया, मोटा प्रॉफिट है। ये मन्ने करोड़पति होण तै कोई ना रोक सकता। ये लगाऊंगा रुपये। इस बैग में टेक दी, देखो, इसमें तो सारी मेरी ज्वेलरी है, मेरे हार और मेरी अंगूठी। देखो, ये रही थारी अंगूठी। ठीक है, और इस दूसरा में है माँ की, माँ की है, और एक भाई की अंगूठी, उनकी जेठ देवर की। हाँ, ठीक है, तू उन्ने समेट, कोई देख लेगा बिना बात ने, जिक्र न करण में। लो, ले जाओ फिर, देरी क्यों करो हो? ठीक सै, अर जिक्रा ना करी के आगे, कदे तू बतावै अर कोई सुन लेवे। और ना, ना। मन्ने कोई बैंक तै पहले पकड़ ले। माँ तै बता के जाइयो। अच्छो। सही है, कहा थे, कदे घर ना चोरी हो जा। घणा ही दिमाग लगा ले। आ रहे। हाँ माँ। के आ रहे इस फोन में? माँ, बस एक वो देखा था काम सै बाहर का, एक वोट रखा था एक। भाई, थमने तो हद पार कर राखी है कती, ये फोन में लाग रहा है, मैं धोरे बैठी हूँ। माँ, किसी बात कर रही है? तो और के, सही कहूँ हूँ, थोड़ी देर बैठे हैं धोरे, उसमें भी फोन में लाग जा है। तो काम ना करूँ के? ये फोन ना तै के काम हुआ है? तू नू कह बिजनेस शुरू करूँ इस फोन में कर। राम राम बेटी। भाभी राम राम। राम राम देवर, तेरी तो हो राम राम। के बात है? फोन फान ठाणा ही बंद कर दिया तन्ने तो। वो फोन खराब हो रहा था, इब ठीक करवा के लेके आया हूँ। के बात होगी? थम बताओगे कि मैं बताऊं? के हो गया भाभी? चाची, देख, घणा ही दिन छुपा ली। थारे बेटा ने लिए थे मेरे कन ब्याज में रुपये 5 लाख। 5 लाख? और नू बोल्या, हर महीने ब्याज देता रहूंगा, पर अगला फोन नहीं ठावे। 4 महीने हो गए मैंने फोन करते, एक महीना ब्याज भरया बस इसने। के सुनूं मैं यो? इसते क्यां तै पीसे लिए तन्ने, और वो भी इतने? ये बाद में कर लियो रोला राला, थाने जो करना सो। मेरे रपिये दिवा दो, मैं जाऊं अपने घर। भाभी, कौन से रुपये? माँ, या बिना बात की बात कर रही है। इतने इतने रुपये देओगे, लिखत में कित सै? के बात, कति पागल समझ राखी हूँ? फौजन कह दिया करे। सारी डिटेल है मेरे कन। आइए एक बार नीचे थोड़ा। देख चाची। क्या होगा? सारी डिटेल है मेरे कने, जितने भी रुपये भेजे हैं ना, सारे। बोल भाई। अभी भी झूठ बोलेगा? माँ। बदला में कैश दे रखे हैं मन्ने तो, जितने रुपये भेज रखे हैं नू बोली, श्याण मन्ने कैश चाहिए। तो तेरे कन के प्रूफ है, कैश दे रखे हैं? तू दिखा दे कौन सी किताब है तेरे कने? मेरे कन तो है सबूत। माँ, के बात हो रही सै यार? अरे, इस तै 5 लाख रुपये ले राखे इसने, और यो है ना। माँ, बिना बात क्यों मारण लाग रही अपनी औलाद के? बिना बात है, इसने दिखा दिया सबूत। तो मैं भी भी कैश दे दिए, अक ले रहा है। भाई, मन्ने जो रुपये दिए थे वे कित है? बताई तो थी, इन्वेस्ट कर रखे हैं शेयर मार्केट में। अर इनके रुपये भी इन्वेस्ट कर दिए। इन धोरै तो मन्ने रुपये ना ले रखे, जब अपने घर में रुपये रहे तो इन धोरै रुपये क्यों लूंगा मैं? मैं नू कहूँ हूँ, झूठ बोलण में किम्मे ना धरया, के तो राजी राजी हाँ भर ले, नहीं बुला के लाऊं तेरे भाई ने। ना ना भाभी, भाई बुलाने की जरूरत ना है, फैसला तो आड़े हो जाएगा। भाई, साची साच नू बता दे, रुपये गए कित सारे? इतने रुपये तो इन्वेस्ट ना होया करे, और इन्वेस्ट करे भी है तो इब तक तो रुपये प्रॉफिट में आ जाने चाहिए थे। वो भाई, हाँ, लिए थे रुपये मन्ने। माँ, और इब भी कोई कसर रहेगी के? कह्या करते ना जब हमें। ना, थाम कित कह्या करदे, रोया तो मैं करदी अपने कर्मां ने। तो जीजी, सुन भी तो लो, इबे के उनने पूरी बात बता दी। ओ हो। पूरी तो सुण ना रहे उनकी। या आगी इतने पहला वकील बन के ने। थम बताओ ने। वे टोटल लॉस में गए, घाटा हो गया। श्याणा, अपनी टूम तो बच रही होंगी। वे तो समय पहले ठिकाने लाग गई थी। भाभी, टूम भी लेगा? तन्ने दी क्यां तै थी टूम इस तै? चोखा, मन्ने ना देई। उस दिन तो मैं सबने आंख में नू रुड़कू थी, जो लाल मिर्च, उस दिन अपनी टूम मांगी। जब मेरी टूम इसके धोरै धरी होंदी ना बड़ी का चक्कर में, आज मेरी भी पढ़न बैठा दी थी। ए माँ, मेरे तै तो नू कह के गए थे कि चोरी चारी होवे है, लॉकर में टिकवा दूंगा। यो घणा श्याणा बण्या, घणा श्याणा बण्या यो। थारा फैसला बाद में कर लियो, पहले मेरा फैसला कर दो, मैं जाऊं। बेटी, तेरे पैसे भी देवांगे। कद? थोड़ा टाइम दे दे, हमने बेरा कोन था, इब दे देंगे भाभी, ब्याज समेत। इतने रुपए देने तै पहला म्हारे तै बूझ तो लेती। तो देवर, मन्ने के बेरा था यो नू करेगा, डेली का घर आना जाना था, अच्छी उठा बैठ थी। इसका तो हमने कोनी बेरा था, इसने के बेरा पाटेगा बेचारी ने। भाई, या उम्मीद ना थी, और मन्ने या बात तेरे तै पहले ही कही थी, अक किते नुकसान मत करिए रुपया का। भाई जी, लोभ में आ गया था, नौकरी में ठीक ठाक रुपये ना मिल रहे थे। फिर एक जना नू बोल्या, वो के नाम सै उसका, अमित, नू बोल्या, भाई, मेरे कन बढ़िया बिजनेस है और इसमें रुपये इन्वेस्ट कर दे। वो तो जुआ जावा खेल्या करे ना। हाँ, उससे मैं फंस गया मैं। अच्छा, कर ले इब। होगी ना लालच बुरी बला। ज्यादा के चक्कर में जो था ना, उस तै भी हाथ धो बैठा। भाई, वो नौकरी वाली बात कर ले मैं। भाभी, तो देख, ब्याज तो सै कोनी, तेरा मूल मूल चुका दूंगा। ये वा 50,000 वाली नौकरी भी इसने 50 लाख की लागेगी। ईब कौन देगा नौकरी? गए ऑफर वे तै, उस टाइम पे तू नाटगा नौकरी है की। जब तो दादा हो रहा था घर का। भाई, बोड़िया ने समझा दे, इतना बोलना ठीक कोनी। अरे, इतना नुकसान करके भी तू बोलती बंद करवाओगा? अगली घर का सारा काम करे सै, तेरे तो कत्ती ए शर्म कोनी रह रही। माँ, समझा ले इसने कुछ, कितने तेरे रुपये देवांगे, क्यूकर पूरे पाड़ेंगे इबे? मैं के समझाऊं? और भी पूछ लो के के खड्डे खोद रहा है, ये तो घर घर के दिखे हैं, बाहर भी खोदे पाओगा। ना ना भाई, बाहर किसी ने रुपये दिए कोनी, अण तै काम चल गया था। देख देवर, मन्ने ना बेरा, थारा थम सुलझाते रहियो, मन्ने मेरे रुपये चाहिए। लास्ट 2 महीना का टाइम है तेरे कन, रुपये दे दिए, नहीं तो फिर मन्ने केस करना पड़ेगा। भाभी, 2 महीना नहीं, देख, हाथ जोड़ू हूँ, 6 महीना टाइम दे दे। 6 महीना में किमी इन्ना उन्ना कर कुर के वो रोड वाला प्लाट सै ओल सोल करके तारूंगा थारे रुपये भी। मन्ने ना बेरा, मेरी ओड़ तै चाहे घर बेचो, पर मन्ने मेरे रुपये चाहिए। माँ, मेरी बात सुन ले, अर स्याणा बहुत चुप रह ली हूँ, जै इब चुप ना मेरा साथ दिया ना और चुप रहा तो रिश्ता म्हारा भी खराब हो जाएगा। माँ, वो रोड वाला प्लाट जेठ का एकला कोनी, और मेरी जेठानी दहेज में ना ल्याई थी, आधा म्हारा भी सै। हाँ तो ले लियो, 80 गज थारा, 80 गज म्हारा। भाई, जै या बात सै ना, मैं तो अपने 2.5 लाख की सार लूंगा, मैं तो अपने अलग ही डोबरी टेकूं। चल स्याणी। देखने के सै, पहले हमारा हिसाब कर दिए माँ, फिर तारे जागा जिसका कर्जा तारना है। आ जा, आ जा तू। मेरी तो कती ए बोलती बंद कर दी, किसने के कहूँ मैं, बड्डा होकर ये उल्टे काम करे हैं, बेशरम। थम एक बार घर में किसे तै पूछ तो लेते। के करूँ जी, लोभ में आ गया था, हो गया तो इब गोली खा के मर जाऊं के मैं, हैं? जिसके पीसे देने हैं दे दा के नक्की कर कमा के, वो भी समझ गया। और इनका हिस्सा इन्हें दे दो भाई। ठीक सै माँ, कमा के दूंगा।